आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे हे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुँहर घर परिवार के मन बने बने होही। एदे मोर भांचा मन लकड़ी डोहारत हवे, ओ मउहा जहा रचे बर। ददा हर खोबिहा गड्ढा खनत हे, ओई म लकड़ंडा बनाबो। त एहर मतलब बरसात के तैयारी चलत हे, काबर कि एह जेठ के महीना हे, त फिर अषाढ़ लग जाही, पानी गिरही, त पहिली ले तैयारी कर ले रहिन बरसात के। तुँहर ती इसने लकड़ंडा धरथा कि नहीं, कि गैस सिलेंडर के चूल्हा म खाना बनाथा, गैस चूल्हा? काबर कि अचानक पानी गिर जही, त फिर लकड़ी नी धरब त दिक्कत जही बरसात घरी बर। अउ एदे हमर बइला मन चरत हवे, अभी हरियर हरियर हवे त बारी म। संगवारी हो, एदे एक ठी नेवता फेर आगे हवे, छट्ठी नेवता। एहर आय अखराडांड़ कुंचरा गांव के, जिला बिलासपुर पड़थे। ए मतलब छट्ठी होही, हालांकि वो लइका ला 5-6 महीना हो गे रही, लेकिन इतवार के होही छट्ठी हा, वो दिन 21 तारीख पड़ही। ए नेवता ह ददा के नाम म हवे, अउ एदे पड़ोसियों घर के ला हमरेच घर दे हवे, दे दे करके। अउ एहर कटेली पारा बोलथे, ओ पारा तीन घर हवे, तेन मन ला देही। त तुँहर ती इसने कारड छपवाथा कि नहीं? अउ एहा एक प्रकार के मतलब फैशन बन गे हे आज के दौर म, मतलब नेवता दे हवे, कारड दे हे करके, नहीं तो पहिली इसने मुँह म चेता देत रहिन। लगभग एह 1-2 रुपया वाले होही, त एह मतलब जेठी छपवा होही, ओतकी रुपया लगे होही। तुँहर ती किसना नेवता देथा, इसने कारड वाला छपवाथा कि इसने मुँह म बता देथा मोबाइल म? ए देख रो, एदे नेवता आ हवे, दे भांची मन, मतलब इखर काका अउ इखर ददा, मतलब बाबू बोलथे, तिखर नाम म पंचराम होरीलाल के नाम म हवे। देख सकत हो संगवारी हो, एदे हमर गांव के पान बेचन हमन आ गे हैं। अभी मुंशी ला अगोरत हे, काबर कि मुंशी अभी नहीं आ हवे। अउ इखर मन के कहना हे कि जाना दुहर म कम, इतका नेत कम पान नी टोरे रहिन कहिके। कोनो 20, कोखरो 30, कोखरो 40 पुड़ा टोरा हवे। नहीं जी, ये एक झी के कहत हों, 200 तो ये आय। 210 हे। हाँ, के झन के? चार झन। चार झन के 210, मतलब एवरेज लगा सकत हे, मतलब 50-50 के हिसाब से टोरे हवे। अउ महूँ ला लगत हे, मतलब मोर जाना डहर में एतका कम पान आवत हे हमर गाँव म, अउ तुँहर गाँव डहर का हालत हे? अभी 5 दिन हो गे हे, कहत हे बड़े दाई हे, देख सकत हे दे, 5 दिन के पान पूरा खेत भर के। अभी इधर पूरा आधा ओतके कनो पान ले लेही, नहीं तो एक दो दिन में भर जात रही, एतका जबड़ खेत हे। ए दे हमर भैया हर पान बेचे आ हे, देख सकत हे कितना कन ला हे। के ठी हे गा? के पुड़ा हवे? आय? के पुड़ा टोरे हे? 20 पुड़ा। के पुड़ा होही लगभग? गिने हज, नहीं गिने हज? 20 पुड़ा हुआ होही। गिन के नहीं ला हे, लगभग 20 पुड़ा होही कहत हवे। पहली बार एह एतका कन टोर के लाने होही, नहीं तो हर साल एखर ले ज्यादा टोरत रहिस, बेचारा ल हंसी आत हे। आस पान नहीं मिलत हे त फेर का करे, रोजी मजदूरी के चलते आ हवे। बंजारी त ओ दिन टेम्पो पर से गिरे हे, दौरे। कहे से? अभी तो लोटान दहार हम खड़े रहे। लोटान पी, परसा पानी पी के खड़े रहे। किंदरा तरफ पहाड़। देखो, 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 एती देखा। कितका, कितका टोरे हे बताओ तो। ए लो भूपेश बघेल ला भेजहूँ ना। 190 टोरे हे। हाँ। हाँ। हाँ, ते कितना टोरे हे? हाँ। हाँ। 30 पूरा टोरे। हाँ, हाँ। चार पूरा टोरे हे। हाँ। अब इच्चन गोठियात हे। हमरो 40। संगवारी हो, मुंशी मन अभी तक नहीं आत हे, त एदे चेकरे मन लिखत हवे, कारड म नहीं भरत हवे, काबर कि उखर दस्तखत रथे मुंशी मन के। एदे बड़े दाई ह अपन ये अलग गिनवात हे चट्टल ल। ये दू।